हमारा ड्रोन शूट हम ड्रोन पूरा ऊपर भाई उड़ाऊँ ड्रोन आम नाइट शूट होगा जाऊँगी पूरा निया लगिला भाई मैंने लोकेशन देख कौलिया पूरा लोकेशन पूरा मस्त लगे हाय हेलो नमस्कार जय जगन्नाथ वेलकम टू माय यूट्यूब चैनल आम भी बाहर शूट आठगड़ आसिक भाई घरे आठी अच्छा मिस्टर राजा जे फोटोग्राफर हेवी फोटोग्राफर एम बाहर जीवु शूट लोकेशन तो आम जानु कौन पाखापाखि गोटे भल लोकेशन अच्छी चलो जीवा देखिए कौन हो आम ए घर बाहरी पड़ू गोटे जिनस पत्र सब धरिकी गाड़ी खाली अपेक्षा कर गाड़ी केते आसो गाड़ी आसिले जीवु देखिया कौ भाया लोकेशन है मैंने समस्त ब्लॉग लगी रुँ ये वीडियो देखिए मैंने लोकेशन कहते हेवी लोकेशन है जीवा देखा कौन हो चलते आसिक गाड़ी पहुँच जाए पूरा जगह मुंडे आम बाहर से भाई जन चा पीछे हेवी फोटोग्राफर आठी अच्छा आम मिस्टर राजा देखिए पूरा सजाज हो पूरा बाहर शूट जाए गाड़ी लगिगला बाहर लोकेशन को जावाई केते टाइम लगुच देखा चलो आमर गाड़ी आसिक लगी पेट्रोल पंप तेल पड़ापी ये आम तेल पड़ुची तेल पकईकि बाहर एठू एठू देखिए केते किलोमीटर कौन हो जाकि लोकेशन में पहुँचिकी आपन को देखिए कौन हो आगू को चलो बाट आसला टे बाटर आम रहीचु टे कौन खाइबापी ये कौन रखिकी कहते फल टे कि सकाल सकाल फल खाइबा एठू गाड़ी लगी जामर ए जगह मुंडे ये भाई कौन फल किणुंट देखिए जीवा चलो आते बाट रहा जाकि देखा कौन हो चलो फाइनाल आम आसिक लोकेशन में पहुँची गलु ये जिनस पत्र बाहर करके जीवु ये ऊपर को जीवु पूरा पहाड़ ऊपर को ये अच्छा आम डबल भाई जिनस पत्र बाहर करके जीवा ऊपर को एपटे बाट देखिए कौ भाया लोकेशन है ब्लॉग लगी रुहतु आ देखु कौन हो आगक लोकेशन तो देखुच कौ भाया पूरा माने पूरा जंगल भितर भितर आम जाऊँ दीपट पूरा जंगल मझे रोड आगक जा देखिया कौन लोकेशन आगू भल भल अच्छी कहते तो जाकि देखिया लोकेशन कौन अच्छी शूट भी देखिया ब्लॉग लगी रुहतु समस्ते देखु आगू कौन हो मद शूट आज मद फोटो शूट लोकेशन देख पूरा पूरा झरणा आगे गोटे शूट चलता डबल भाई अच्छा रेडी रेडी आगे पुणी गोटे भल जगह कौन अच्छी कहते तो लोकेशन चलो एटा पूरा खोला है शूट पर जिनस देख आज शूट राति अलग अच्छे भाई शूट कर चिन छत्र शूट पूरा ये आम पोज मत चलती देखो क्लाइंट ये एबे पोज दिया चलती रिजल्ट देखिए पुणी ब्लॉग आस किसी समय पर ब्लॉग रिजल्ट बाहर भल कि ना भल कि ना टाणिकी भी गोटे शूट था सैल गोटे शूट थी आस कि हेनी आस बस पड़ ना पानी रे डांस कर काठटा बाहर कर दियो ना काठटा बाहर कर दियो स्माइल हो स्माइल भल पाए कि तुम पोज दे पारिबनी ताले धी तुम भल पाइया
आगु आगु फ्रंट को देखो अपन गाड़े गाड़े ऊपर हां रेडी 3 2 1 स्टार्ट दो ये आउ तो कहीं झरणा खाइबार मजा देख बढ़िया खाया पूरा बरा इडली घुगुनी एपटे झरणा एपटे भाई शूट चलची एपटे पूरा क्लाइंट छिनसर पूरा बोलदेले आम खाई देकी बाहर पुणी नेक्स्ट लोकेशन को बड़ा छुआ आसिकी एटी खाली डेइलेनी गोटे चांदनी राति गीत लगे नंगला छुआ कान्हर हूँ प्री वेडिंग भाई मैंने लोकेशन देख कौलिया पूरा लोकेशन पूरा मस्त लगे लोकेशन देखी ये आम कैमेरा भाई अच्छा तो सेटअप रेडी कर पूरा झरणा गाधे खाली इच्छा होती ये नंगला पिला बोलुं ये प्रोग्राम चलती कमी कौन करें गाजा खाऊ लास्ट गाधे कि नहीं लास्ट गाधा हो कि नहीं लास्ट गोटे पूरा गाधा हम आमर ये चलती आ गए लोकेशन शूट भाई पूरा जबरदस्त डांस कर लोकेशन तो बढ़िया लगे पूरा खाली आम पाखापाखि होता डेली आसी गोटे भोजी भोजी करता शूट चलती ऊपर पूरा पानी पड़े ऊपर मन तो खाली से मन खाली से अच्छी पिला पूरा 300 गाधा करते पिलांकर पूरा मजा चलते शूट आमर भाई आम लगे बस कम से चल ये कौन गोटे बनाऊँ तैयारी कर लोक भी आते बुला बढ़िया लोकेशन है लास्ट को क्लाइंट भी पानी भीतर पूरे देले धर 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 परिश्रम कर चलो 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 पुणी नेक्स्ट लोकेशन को चलो रेडी पूरा मस्त है जल्दी जल्दी कान हो जा गोटे फोटो देख केते परिश्रम को भितर भितर पशि उठा पड़े फोटो केते परिश्रम करे पड़ी माने पत्थर खाल ढीप पूरा तले पत्थर पत्थर पूरा पानी भीतर अच्छे चलती ये शूट लोक पूरा झरणा देखा कैमरामैन आमर रेडी पूरा ये पत्थर चलिए चलिए माउसी जा जा भाई बहुत कोई साइड हो उदा है कि शूट चल जाती लास्ट पूरा उदा पूरा उदा केरकेरा पूरा आउदरे आउदरे आमर लोकेशन फोटो शूट शेष पुणी आम जी गोटे नेक्स्ट लोकेशन को आउ लोकेशन तो पूरा बढ़िया लगिला पूरा मस्त लोकेशन है आम पैकअप चलती सब थोड़ा जिन चलती आउ नेक्स्ट लोकेशन को जीव फाइनाली आम आसिक गोटे नुआ लोकेशन में पहुँची गलु आउ माने लोकेशन तो कहते पार्कटा भल पार्कटा भितर को जा जना पड़े कौन
ଆଉ ଏବେ ଖାଇ ଦେଇକି ଏଇଠି ଯିବୁ ଖାଇବାକୁ ନା କ'ଣ ଆସିଛୁ ଏବେ ଏଠି ଗାଡ଼ି ଆମ ପାର୍କିଂରେ ରହିଗଲା ଏଇଠି ଏଇନା ଖାଲି ଖାଇ ଦେଇକି ଯିବୁ ପାର୍କ ଭିତରକୁ ଆଉ ଏଇନା କିଛିଟା ଫଟୋ ସୁଟ୍ ଅଛି ଆଉ ସରିଲା ପରେ ଯିବା ଘରକୁ ଆଉ ମାନେ ବଢ଼ିଆ ଲୋକେସନ୍ ହେଇଛି ଏ ପାର୍କ ଭିତରେ ଗଲେ ଜଣା ପଡ଼ିବ କ'ଣ ହେଉଛି କ'ଣ ଜାଗା ଅଛି ଦେଖିବା କହୁଛନ୍ତି ତ ଭଲ ଜାଗାଟା ବୋଲି ବଡ଼ ପାର୍କଟା ପୁରା ହେଇଛି ଏଠି କ'ଣ କାମ ସବୁ ଚାଲିଛି ଗାଡ଼ି ଆମର ଏଠି ପାର୍କିଂରେ ରହିଲା ଯିବା କ'ଣ ଖାଇ ଦେଇକି ପୁଣି ଦେଖା ହେବା ଚାଲନ୍ତୁ ଖାଇବା ପରେ ରେଡ଼ି ଭାଇକି ଆସନ୍ତି ନୂଆ ନୂଆ ବ୍ଲଗ୍ ଖାଇବା ପରେ ଆସିକି ରେଡ଼ି ପନିର 65 ବଡ଼ା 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 ଚାଲ ଖାଇକି ପୁଣି ଦେଖା ହେବା ଏପଟ ଲୋକେସନ୍ଟା ତ ପୁରା ବଢ଼ିଆ ହେଇଛି ମାନେ ବହୁତ ବଡ଼ଟା କରିଛନ୍ତି ବୋଟ୍ ବି ପକେଇଛନ୍ତି ଏଇଠି ଯେ ଏଇଥିରେ ବୋଟ୍ରେ ବସିକି ବୁଲିବା ପାଣିରେ ଆମର ତ ସୁଟ୍ ଅଛି ଆଉ ଟିକେ ପରେ ସୁଟ୍ ଆରମ୍ଭ ହେବ ଆମେ ଏବେ ଖାଇ ଦେଇକି ଟିକେ ବୁଲୁଛୁ ଦେଖିବା ଲୋକେସନ୍ କେମିତି କ'ଣ ଅଛି ପୁରା ଭିତରଟା ତ ବଢ଼ିଆ ହେଇଯିବା ପାର୍କଟା ବି ସଜେଇଛନ୍ତି ବଢ଼ିଆ ଲାଗୁଛି ଖାଇବା ବି ବଢ଼ିଆ ଟେଷ୍ଟ ହେଇଥିଲା ଯିବା ଦେଖିବା ଏଇପଟେ କ'ଣ ବାଟଟା ଅଛି ବଡ଼ ୱାଟର ପାର୍କ ଅଛି ଆମେ ତ ସୁଟ୍ରେ ଆସିଥିଲୁ ନହେଲେ ଗାଧେଇଥାନ୍ତୁ ଏଇଠି ପୁରା ଆସିକି ୱାଟର ପାର୍କରେ ପିଲା ବି ଗାଧଉଛନ୍ତି ଏଇପଟେ ଛୋଟ ଛୋଟ ପିଲା ଛୋଟ ପିଲା ମାଇ ବୋଧେ ପୁରା ବଡ଼ ୱାଟର ପାର୍କଟା ନାଇଁ ବଡ଼ ପିଲା ବି ଗାଧଉଛନ୍ତି ଏଇଠି ଏପଟେ ବଢ଼ିଆ ଏଇ ଜାଗାଟା ପୁରା ଏଇଟା ଟ୍ରାଏଲ୍ ରୁମ୍ ଏଠି ଟ୍ରାଏଲ୍ କରୁଛନ୍ତି ଆମେ ଖାଲି ଟିକେ ସୁଟ୍ ନଥିଲେ ଏଠି ପୁରା ଗାଧେଇକି ଯାଇଥାନ୍ତୁ ଏଇଠି ମାନେ ବଢ଼ିଆ ଲାଗୁଛି ଜାଗାଟା ପୁରା ପୁରା ପାଣି ବି ସଫା ପୁରା ଅଛି କ'ଣ କରିବା ଆମର ତ ସୁଟ୍ ଆଜି ଅଛି ସେଥିପାଇଁ କିଛି ଗାଧେଇ ହେବନି କିଛି ହେବନି ଏପଟେ ଦେଖିବା ସୁଟ୍ ସରିଲେ ଜଣା ପଡ଼ିବ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ଗାଧେଇବା ନା କ'ଣ କରିବା ସରିଲା ତ ରାତି ବି ହେଇଯିବ ଲାଗୁଛି ହଉ ଯିବା ଚାଲ ଆମର ସୁଟ୍ ଏଇଲା ଅଛି ଦେଖା ହେବ ପୁଣି ଥରେ ଚାଲ ଚାଲ ପୁଣି ଥରେ ଆରମ୍ଭ ହେଇଗଲା ସୁଟ୍ ଆଉ ଲୋକେସନ୍ ବି ବଢ଼ିଆ ଅଛି ଘର ବି ବଢ଼ିଆ ଅଛି ଏଇଠି ସୁଟ୍ କରିବା ବଢ଼ିଆ ଜାଗା ଅଛି ଲୋକେସନ୍ ପୁରା ମସ୍ତ ବଢ଼ିଆ ଜାଗା ହେଇଛି ପୁଣି ଥରେ ସୁଟ୍ ଆରମ୍ଭ ହେଇଗଲା ଦୌଡ଼ୁଛନ୍ତି ଖାଲି ଦୌଡ଼ଉଛନ୍ତି ଚାଲିଛି ଆମର ସୁଟ୍ କ୍ୟାମେରା ରେଡ଼ି ପୁରା ଫଟୋ ବି ରେଡ଼ି ହେଉଛି ଲୋକେସନ୍ ତ ପୁରା ବଢ଼ିଆ ହେଇଛି ମସ୍ତ ଲାଗୁଛି ଆମ ସେଟଅପ୍ ସବୁ ଥୁଆ ହେଇଛି ଏବେ ଏଠି ସରିଲା ସୁଟ୍ ଏବେ ପୁଣି ଯିବୁ ସେ ଜାଗାକୁ ସେ ଜାଗାଟା ତମ ବଢ଼ିଆ ଲାଗୁଛି ପୁରା ଲୋକେସନ୍ରେ ଚାଲ ଯିବା ଦେଖିବା କ'ଣ ହେଉଛି ଆଗକୁ ଚାଲ ଏବେ ଆସିକି ନୂଆ ଲୋକେସନ୍ ଗୋଟେ ପହଞ୍ଚି ଯାଇଛୁ ହଁ ଏଠି ଆମ ସେଟଅପ୍ ଚାଲିଛି ପଦେଶିଆ ବସିଲେ ଏପଟୁ ଲୋକେସନ୍ ପୁରା ରେଡ଼ି ଚାଲ ଦେଖିବା ସୁଟ୍ କେମିତି ହେଉଛି ବେଡ଼ସିଟ୍ ପରା ହେଲା କ୍ୟାମେରା ବି ସେଟଅପ୍ ଚାଲିଛି ଚାଲ ଯିବା ଆମର ଡ୍ରୋନ୍ ସୁଟ୍ ହେବ ଡ୍ରୋନ୍ ପୁରା ଉପରେ ଭାଇ ଉଡ଼ଉଛନ୍ତି ଡ୍ରୋନ୍ ଡ୍ରୋନ୍ କ'ଣ ଧରି ରଖୁଛନ୍ତି ଦେଖିକି ଡ୍ରୋନ୍ ସୁଟ୍ ହେବ ପୁରା ଧରିବା ଯିବା ନେଇଯିବା ସେଟା ସବୁ ଥୁଆ ହେଇଛି ଏଠି ଡ୍ରୋନ୍ ଆମ ଚାଲିଲା ଉପରକୁ ଭିଉ ଦେଖ ପୁରା ହଁ ଚାଲ ଆମର ଏଠି ନାଇଟ୍ ସୁଟ୍ ହେବାକୁ ଯାଉଛି ପୁରା ନିଆଁ ଲାଗିଲା ପୁରା ଶୀତର ପୋଜ୍ ଦିଆହେବ ପୁରା ନିଆଁ ଜଳିଲାଣି ଜୋରରେ ମାନେ ରାତି ଆସି କେତେ ହେଲାଣି ହାତୀ ଫାତି କ'ଣ ଏପଟେ ଗଡ଼ୁଛନ୍ତି ରାତିରେ ହାତୀ ଏଇଠି ରାତିରେ ଗଡ଼ୁଛନ୍ତି ଦେଖାଯାଉ କ'ଣ ହେଉଛି ସୁଟ୍ ସରିଲା ପରେ ଯିବା ଘରକୁ କ'ଣ ଖାଇ ପିଇକି ଯିବା ଘରକୁ ଆଉ
ଏବେ ଆମର ସୁଟ୍ ସଇଲା ଏବେ ବାହାରୁଛୁ ଭୁବନେଶ୍ୱର ଯିବା ପାଇଁ। ମାନେ ଆଜି ବହୁତ ଟାୟାର୍ଡ ଲାଗିଲାଣି କାମ କରି ମାନେ ଦିନ ଯାକ ପୁରା କାମ ଚାଲିଛି। ଆଉ ମାନେ ମଜା ବି ଆଜି ବହୁତ ଲାଗିଲା। ଆଉ ଫଟୋ ସୁଟ୍ରେ ଦେଖିବେ ବ୍ଲଗ୍ରେ ସମସ୍ତେ ଲାଗି ରହିଥିବେ ଦେଖିବେ ଲାଷ୍ଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କ'ଣ ହେଉଛି। ଚାଲନ୍ତୁ ଯିବା ଭୁବନେଶ୍ୱର ବାହାରିବା। ରହୁଛି ଗୁଡ୍ ନାଇଟ୍। ପୁଣି ଦେଖାବା ନେକ୍ସଟ ବ୍ଲଗ୍ରେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।